महागणपतिं मनसा स्मरामि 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 महागणपतिं महादेवसुतं महादेवसुतं गुरुगुहानुतं महादेवसुतं गुरुगुहानुतं मानकोटि प्रकाशं शान्तं मानकोटि प्रकाशं शान्तं महाकाव्यनाटकादिप्रियं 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 मूषिकवाहनमोदकप्रियं महाकाव्यनाटकादिप्रियं मूषिकवाहनमोदकप्रियं पप्पमगमनि सरि सपमगम पस्सनि सरि गमनि सनि सनि प सनि पमगमनि पमरि गमगिरि सनि सदानि पमगमनि सरि महागणपतिं मनसा स्मरामि महागणपतिं मनसा स्मरामि वसिष्ठवामदेवादि वन्दित महागणपतिं వేదిక క్లాస్ ఫస్ట్ క్లాస్ అంటే